दादा, आज धमतरी के टॉकीज में पहुंचे हुए हैं, क्या कहना है? जय जोहार, जय छत्तीसगढ़, मोहन सुंदरानी के राम राम। दादा, यहाँ के भी टॉकीज में ये महिला के जो मन हे, एकदम फूट फूट कर रोते हुए नजर आथे। अभी हमन कुछ क्लिप ले हन, देखे हवन। मोला जो धमतरी में आज मैं देखूं, मैं खुद फूट फूट के रोए बर लगूं। काबर 25 साल पहले मोला सुरता आ गए, तो मोला भी रोवासी आ गए। मैं का बताऊं, पब्लिक के रोवासी देख के मोला दिल गमगीन हो गए, ऐसा लगथे मैं का करूं। त ये महिला मन के आंसू मोला अच्छे नहीं लगते। महिला मन आज मोला टॉकीज में देख के स्वयं मैं रो डालूं। कोई मैं का करूं, मैं अपन दिल करेजा ले रोक नहीं पाऊं। मोर बहनी, बेटी, दीदी के आंसू देख के ओकर आंसू मैं उधार ले लिहूं। मैं ज्यादा नहीं बोल सकूं, काबर ज्यादा पूछबे तो मोला और रोवासी आ जाए। मैं माफ कर, मोला 25 साल पहले के सुरता आ गए। काबर मोर मयारू भौजी भाग 1 जब रिलीज होइस ना 25 साल पहले, तो धमतरी में एक रिकॉर्ड तोड़ी रहिस। तो 25 साल बाद मैं धमतरी के टॉकीज में पहुंचे हूँ, यहाँ भी वही हाल है जो 25 साल पहले थे। आज 25 साल बाद भी मयारू भौजी के जबरदस्त शो चलत है और मोला बड़ा गर्व खुशी होथे कि आज मैं 25 साल बाद देवश्री टॉकीज धमतरी में पहुंचे हूँ और यहाँ पे हमर दर्शक, मोर फैंस मन के बहुत आशीर्वाद मिलत है। मयारू भौजी पार्ट 1। हाँ। तो ये देवश्री टॉकीज में लगभग कितना कमाई करे रहिस हो? 70 दिन चली थी हाउसफुल, 70 दिन बहुत चली। और आज भी मोला उम्मीद है कि रिकॉर्ड तोड़ही, देवश्री धमतरी में बहुत जबरदस्त चलही। मोला पूरा भरोसा हवे, काबर पूरा हॉल गूंजत है, मोहन सुंदरानी, मोहन सुंदरानी। काबर मोहन सुंदरानी तो हमेशा पारिवारिक फिल्म बनाथे ना, तो मोला एक पारिवारिक फिल्म बनाए के ठप्पा दे दिस मोला धमतरी वासी मन।